तो यहाँ पर बैठे समस्त एहे मन ला, सबो झन मन ला 15 अगस्त के हार्दिक शुभकामनाएं। मैं यहाँ पर भाषण प्रस्तुत करने जा रहा हूँ, कृपया मेरे भाषण पर गलतियों से भी ध्यान न देवें। ए देख ना, हमन ला भेज दिस, आतेच नहीं अतका बेर ले। हाँ तो लइका लोग, हम लोग सब यहाँ पे बैठ रहे हैं, तुम लोग सब लोग एक एक करके अपना अपना कार्यक्रम प्रस्तुत करना है। मैं तुम लोग को अगुवा के बोल दी थी ना, अपना अपना तैयारी करके आना कहिके। तो उसी के सुनाना भाई। हाँ ठीक है मैडम। लेव गा सियान, उही डहन बैठो आप मन। हाँ ले ठीक है, उही डहन बैठत हन। ले चल सरपंच उही डहन। हाँ ले चल गा। हाँ तो लइका लोग, चलो क्या क्या तैयारी करके आए हो क्या? सब लोग एक एक करके अपना अपना प्रस्तुति देव। हाव हाव, चलो सबले पहली कोन आही? सबले पहली मैं जाहूँ गुरुजी। हाँ शाबाश बेटी, चल ते पहली अपन प्रस्तुति दे, तान बाद में सब्बो झन घलो दी। अबे डोक, आज ते का तैयारी करके आस बे? मैं कुछु तैयारी नहीं करे हूँ। अबे एकरे बर का तैयारी करे लागही? साला जो कुछु भी आथे तेल बोल दे जी 15 अगस्त के बारे में। मैं खुदे तैयारी करके नहीं आहूँ बे। भाषण याद करके आहूँ कहिके कहूँ। अउ 15 अगस्त के बारे में जोतना जानथों ते मन ला बोल के आ जाहूँ जी। अबे त मैं कुछु नहीं जानों बे 15 अगस्त के बारे में। चल बे चुप्पे रह, वो टूरी गाना गा कान देखता हूँ, तहूँ उसने गा देबे। यहाँ पर उपस्थित हुए समस्त गांव के बड़े बुजुर्ग, हमारे गुरुजन एवं मेरे सहपाठियों, आज मैं 15 अगस्त के इस उपलक्ष्य पर एक गीत प्रस्तुत करने जा रही हूँ। कृपया गलतियों पर ध्यान न देवें। हाँ ठीक है, ठीक है, चल हमन बिल्कुल गलती में ध्यान नहीं देन, ते शुरू कर। हाँ चल नोनी, शुरू करते हैं। ऐ मेरे प्यारे वतन, ऐ मेरे बिछड़े चमन, तुझ पे दिल कुर्बान। तू ही मेरी आरज़ू, तू ही मेरी आबरू, तू ही मेरी जान। ऐ मेरे प्यारे वतन, ऐ मेरे बिछड़े चमन, तुझ पे दिल कुर्बान। बोलो भारत माता की जय। ये नोनी बर मोर डहन ले 10 रुपया पुरस्कार हे गा। हे मजा आ गे रे, 10 रुपया मिल गे। देखे बे, एक कन भर गाना हे, 10 रुपया मिल जथे। एकर बाद मैं जाहूँ रे, मोला मिलही तहन 10 रुपया फेर। हाँ त लइका मन, एकर बाद कोन जाही? मैं जाहूँ सर, एकर बाद मैं जाहूँ। हाँ त चल ठीक हे, ते अपन प्रस्तुति दे जल्दी से। हाँ ठीक हे डोप, चलो तुम अपना प्रस्तुति देव जल्दी आई। हाँ ठीक हे मैडम, ठीक हे। हाँ त सबले पहली मैं आप सब्बो झन ला 15 अगस्त के बधाई देना चाहत हूँ। हाँ ठीक हे, ठीक हे, दे जल्दी दे, जल्दी दे। Happy Independence Day, Independence Day, Independence, Happy Independence, Independence, Happy Independence Day. अबे साले, नहीं आय त हिंदी में नहीं बोल सकत का? एड़े पेड़े पेड़े करत हस, हैं? अरे गुड्डू, अंग्रेजी में नहीं बोलने आता तो हिंदी में नहीं बोल सकते क्या, हैं? हम भारतीय हैं, हमें अपनी मातृभाषा हिंदी पर गर्व होना चाहिए, ना कि अंग्रेजी भाषा में। कोई भी भाषा या बोली छोटा या बड़ा नहीं होता, सबका अपना एक महत्व होता है। कोई भी व्यक्ति इंग्लिश बोल रहा है तो वो ज्यादा पढ़ा लिखा, और हिंदी और छत्तीसगढ़ी बोल रहा है तो वो कम पढ़ा लिखा, ऐसा नहीं होता है, हैं? हाँ, नहीं आय तभो ले होशियारी मारत साले ह, फोकट के बेइज्जती करात अपन। हाँ मैडम, समझ गेंव, कोनो भी भाषा या बोली ह छोटे या बड़े नहीं होय, सब समान होथे। हाँ, त सब्बो झन ला स्वतंत्रता दिवस के हार्दिक बधाई एवं शुभकामनाएं। गांव से आए हुए समस्त बुजुर्ग एवं मेरे शिक्षकगण एवं मेरे सहपाठीगण, मैं एक भाषण प्रस्तुत करने जा रहा हूँ, कृपया गलतियों पर ध्यान न देवें। 15 अगस्त भारत के गर्व और सौभाग्य का दिवस है। यही वह दिन है जब भारत ब्रिटिशों के 200 साल की बेड़ियों से मुक्त हुआ था। 15 अगस्त भारतवर्ष का राष्ट्रीय पर्व है। भारत देश 15 अगस्त 1947 को ब्रिटिश शासन से मुक्त हुआ था और एक स्वतंत्र राष्ट्र के रूप में उभरा था। बोलो भारत माता की जय। भारत माता की जय। वाह बेटा वाह, बहुत अच्छा बात कहेस ते ह, बहुत जोरदार भाषण रहिस तोर ह। चल अब नीचे आ जा, दूसरा मन जाही अब। कैसे हो गे बे? मस्त भाषण दूं तान 10 रुपया दिही कहत रेहेस, गए हो? अबे साला सरपंच हरामी हे, तारीफ बस कर दिस अउ पैसा वैसा नहीं दिस भाई। हाँ चलो लइका हो, अब एकर बाद कोन जाही? सर एकर बाद मैं जाहूँ सर। हाँ चल बेटी, ते मंच में जाके अपन प्रस्तुति दे अब। हाँ सर। माननीय मुख्य अतिथि आदरणीय प्राचार्य जी, वंदनीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को मेरे तरफ से स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं। मैं एक छोटा सा गीत प्रस्तुत करने जा रही हूँ, कृपया गलतियों पर ध्यान न देवें। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया। महूँ पाँव परंव तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। सोहे बिंदिया सही घाते डोंगरी पहाड़, चंदा सुरूज बने तोर नैना। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया, महूँ पाँव परंव तोरे भुइयां। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। भारत माता की जय। हाँ, ए नोनी बड़ सुग्घर गीत गाइस जी, एकर बर मोर डहन ले 20 रुपया पुरस्कार। ए साले सरपंच सेप्टिक के पैसा धरे हे, अउ अपने पारा के टूरी मन ला बांटत हे। अबे सेप्टिक में कोई पैसा रखही साले? अबे सेप्टिक मतलब गांव गांव मन में सेप्टिक बनाए बर पैसा नहीं आए रे, ई पैसा धरे हे अउ सब झन ला बांटत हे। अउ मैं भाषण देहूं त तारीफ भर कर दिस अउ पैसा वैसा नहीं दिस साले डोकरा हा। हाँ चलो लइका लोग, अब किसकी बारी है? अब जिसको जाना है वो मंच में जाओ, अपना प्रस्तुतिकरण देओ। हाँ ठीक है मैडम, अब मैं जात हूँ। साला तोर तो तैयारी नहीं है कहत रहे बे, अभी बर कैसे अगुवा गेस? अबे वो टूरी गाना गात रहिस ना, त महूँ ला एक ठन मस्त वाला गाना सुरता आइस हे, वही जाके गाहूँ अभी। एकर बैठे ते मन ला सब्बो झन ला बता देथों, मैं गाना गाए बर जात हूँ, कृपया गलतियों पर ध्यान न देवे। अउ सब्बो झन ला स्वतंत्रता दिवस के हार्दिक शुभकामनाएं। हाँ हाँ ठीक है ठीक है, चल शुरू कर। मैं छत्तीसगढ़िया आंव रे, मैं छत्तीसगढ़िया आंव गा। भारत माँ के रतन बेटा बढ़िया आंव रे, मैं छत्तीसगढ़िया आंव ना। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। जय। भारत माता की जय। जय। बहुत अच्छा प्रस्तुति बेटा, चल अब ते नीचे आ। देखे बे, तहूँ ले एको रुपया नहीं मिलिस। हाँ चल, अब ते एके झन बाँचेस बेटा, बोल्डर मुँह का आदमी। अब चल तोर बारी। फेर मोला तो कुछ याद नहीं है गुरुजी, मैं तो कुछ याद करके नहीं आहों। अबे जे ते 15 अगस्त के बारे में जानथस नहीं, ओतकी ल बोल के आ जा मंच में जा। हाँ ले ठीक है ता। 15 अगस्त भारत का राष्ट्रीय पर्व है। अरे रुको रुको रुको, अभी यह के बर भुला गो महूँ कहूँ। हाँ, तो यहाँ पर बैठे समस्त सब्बो झन मन ला 15 अगस्त के हार्दिक शुभकामनाएं। मैं यहाँ पर भाषण प्रस्तुत करने जा रहा हूँ, कृपया मेरे भाषण पर गलतियों से भी ध्यान न देवें। देखे साले ला, गलतियों से भी ध्यान न देवें कथे। 15 अगस्त भारत का राष्ट्रीय पर्व है। यह हमेशा अगस्त के महीने में आता है। 15 अगस्त अगस्त के महीने में 15 तारीख को आता है। 15 अगस्त हमेशा 14 तारीख के बाद 15 तारीख को आता है। 15 अगस्त हमेशा 16 तारीख के पहले 15 तारीख को आता है। 15 अगस्त के दिन स्कूल में हमेशा पहले झंडा फहराया जाता है, फिर सबको बिठाया जाता है, फिर भाषण होता है, फिर बूंदी बांट के घर भेज दिया जाता है। और 15 अगस्त के एक दिन पहली 14 अगस्त को जल्दी छुट्टी दे दिया जाता है, ताकि हम लोग अपने कपड़ा को कांच सके और बढ़िया से सुखो के अस्तरी वस्तरी चला के बिहान दिन पहन के आ सके। बोलो भारत माता की जय। भारत माता की जय।